हाँ रेकॉर्डिंग होबा ना विश्वास लागे मुई देछा मते काजे मोर रिपोर्ट नै नेले हाँ तमे कहाँ कर काना को मना न करला मुई भी चाहू कर देखो तो पुलिस वाले स्टार्ट करो तमे तो मालिया वाला मके भी नहीं थिलो ना के नै थिला हैं तमे भानी बनना हां मालिया मालिया हाँ के नै थिला आमे दिलो मिसी गलु मिसलु के नहीं के नै थिला तमे नहीं थिला आईसी नंदा नहीं थिला हला हां আর তোমার আইসি নন্দা মনে পয়সা খাই যেটা আমি কই দউছা এরা এসপি স্যার কো এসপি স্যার কো কইবো হলা হ্যাঁ তো কোন হলা আমি তো দিলো মিসলু না বে বল তুমি মোর অযথার আর্গুমেন্ট করবো না কিছু আর্গুমেন্ট নাই ভাই এটা তুমি আঙ্গুর দেখোছ তুমি কি মতে মতে মো পাবলিক আছে পাবলিক কিছু নাই পাবলিক আছে মিডিয়া আছে হ্যাঁ তুমি পাবলিক কিছু নাই তুমি মিডিয়া রে কিছু নাই আপন আগে হ্যান্ড নাই কাকু ধমক নাই দে পারা ইয়া আমার ধমক দউছ মিডিয়া না রে পয়সা কলেকশন করছো তুমি কোডি কইছি জোড় প্রমাণ দিও তুমি কো মিডিয়া বল প্রমাণ দিও তুমি হ্যাঁ আছে আই কার্ড আছে হলা স্যার ଅଛି মানে সে ঝিও আবার ধমক কাই দউছ বুঝে কোন তুমি দিলে মিশি আসো কম্প্রোমাইজ কর বল কইবে মু ভলে রে তুমি কে বুঝা পাই মো গাঁ পিলা আছে क्या गां पिला छाड़ू तमे तो नीचे गोटे आंगुर ने देखो भल कथा पुलिस वाला आंगुर ने देखो बुझला नहीं तमे माने कोन करिवो कोन करिवो तमे कोन कर देबो की तमे कोन करिवो कोन कर देबो की मो करिवो केस करि परबी ह्यूमन राइट कमिशन को केस करबो हां मु भी तमे मके धमक दउछ हला नाही नाही हैं नाही किछ मो मोर गां पिला আছে समाधान करबे एको किछ नाही हला किछ नाही तो काई बे पुलिस डिपेंड कर मोबाइल ये कर है मोबाइल कोन सुचो कोई सा मोबाइल माने भाषा नहीं कोन मोबाइल किछ कर मोबाइल किछ परबो तमे कोइली परा मोबाइल सिबा अधिकार नहीं जीबी कहू जीबा चलो ना चलो तमे हां जीबा चलो चलो हां जाओ ओनर केस कर जाओ मो केस लड़बी आ तमन मो केस करबी कहबो अरे इनके केते सुनली ठीक है।